गया, तो मैं आज कैसे भी करके आज टिंकू भाई का बोर करूँगा करके मैं बोला था, इसलिए मैं गाड़ी लेके आया, इसलिए बैठा हूँ नाइट में। अभी 1 बज रहा है और मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ टिंकू भाई को कि आज उसके साथ बैठने का मौका मिला। हाँ। और अच्छा भी लग रहा है कि बहुत दिन बाद, मैं बोला भी था कि वादा भी किया था, प्रॉमिस किया था एक्चुअली, मैं बोला भी था कि बैठूंगा उसके साथ। पानी पूरा नीचे चले जाएगा, बोर खराब हो जाएगा पूरा। चलो ठीक है, आ तो गया पानी, है ना? भरपूर आ गया। 40 साल चूना नहीं पड़ेगा। आज पानी गिरन संगी, अभी ऊपर में पानी है, तो आज धरती में और पानी है, गोपालपुर के धरती में ही पानी, पूरा तुंहर घर में है पानी। चलो, चलो, चलो सीधा। तो बताओ, चलिए। हाँ, तो मैं आज तुम्हारे काफी दिन इंतजार करवाओ। बहन के 15 दिन, महीना दिन भाग गए हो। है ना? सोचे रहे 3 महीने पहले की बात, लेकिन आज तो कथे संगी, है ना, भगवान जब वो तो वही है जो रब रच राखा, हाँ। यानी भगवान ह जिसे रच रखे, उसने होही। हाँ। हमन कहत रहेन, "आज खोंदवाबो, आज खोंदवाबो, हाँ। कल आज यही है, आज गिस ना, आधा आए रही सब गाँव ले निकल के भाग गिस।" हाँ। है ना? तो सब भगवान के है। वो आज मैं सोचे नहीं रहे कि आज हमारे यहाँ बोर आने वाला है। हाँ। अचानक के 2:30 बजे फोन आई, "ठीक करवा ले टिंकू भाई मजीद," करके। कहा ना, हमन एदे बोर ला लेके आत हन। और कि काफी अच्छा लगत हे मोला कि हमारे घर में जो है, सेकेंड टाइम, थर्ड टाइम जो है, एला करवात हन बोर ला। एकर पहले हमर खेत में करवाए रहे। हाँ। और संगी जी ह धुक धुक भी करत हे, जैसे पानी कतक में निकलही, कैसे निकलही, का है, काके ना थोड़े से मोहे भी लागत हे। घर परिवार मन भी अब जानत हो, उम्मीद रखे रथे। हाँ, हाँ। किसान परिवार मन पानी के ऊपर ही डिपेंड रथे। हाँ। तो जो भी हो, जैसे हो, सही हो सके, बढ़िया होही। और जल ही जीवन है, और जीवन ला जीवो आप। संगवारी हो, आप मन जो एक गाड़ी देखत हो बोरवेल्स के, यार आए तो रहिस, लेकिन यार फिर वापिस चल दिस, काबर कि जाए में दिक्कत रहिस। एकर बर जो है अलग से हमन फिर गाड़ी मंगाएन जो है बोरवेल्स के। तो ओमन जो है अभी रात के 10:30 बजे पहुँचिन और ए दे ओमन के इंस्टॉलेशन के काम शुरू होत हे और साथ में ओमन के जो है लाइट के व्यवस्था करत हन हमन। और मोर साथ हैं हमर गांव के भांचा, जो कि हर सुख दुख में भिड़ेच रथे और लाइट के व्यवस्था ए दे हमर घर बर, बोर बर जो है कर देथे। और लाइट के व्यवस्था होए के बाद जो है इंस्टॉलेशन के काम ए दे शुरू करत हे। और फर्स्ट मशीन लग गे हे जो चेन वाला, पुलिंग वाला चेन हे। और जैसे ही स्टार्ट होइस और पहले पानी टपकना शुरू हो गए, तो सोचत रहेन कि जो है पानी गिर जाही तहाँ मरन हो जाही करके, खुदाई हो पाही कि नहीं करके। और इंस्टॉलेशन के काम में धीरे धीरे हमन देखा संगवारी हो, कतना मेहनत करथे हमन। और तकरीबन 80-90 किलो के ला, 1-1 टन के ला जो है भाई मन जो है ये करत हे। और अभी फर्स्ट ड्रिलिंग बर जो है ये मशीन ला सेट कर डारिन हे। और एकर पर्दे में पूजा और करके जो है ना, कंप्लीट कर दे रहे हैं। और एकर बर जो है अभी शुरू करत हे ड्रिलिंग करे बर, देखा। और जैसे ड्रिलिंग शुरू होइस, बहुत जोर से आवाज़ करत रहिस और काफ़ी जो है पॉल्यूशन होत रहिस, नॉइस पॉल्यूशन। तो जो है सुतोइया मन ला हल्का दिक्कत गिस होही, तो ओकर बर माफ़ी चाहत हूँ। और रात के खुदवाए ले अच्छा रथे, काबर कि वर्कर मन ला धूप वूप से भी बचथे एमे। तो धीरे से ड्रिलिंग शुरू हो गिस हे और तो मन में तो बहुत ख्याल है। और जैसे ही आवाज़ घड़ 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 करिस, ओला सुन के जो है हमार बाहू के भाई साहू जाग गे, "ए बाबा, का होगिस?" करके ना। रात के देखा संगवारी हो, उठ के जो है ना एकदम सहम सा गे हे और एला हल्का सा बुखार आ गे हे बाबू ला जो है। तो देखत हे कि का होत हे रात के करके। और ड्रिलिंग स्टार्ट हो गे रहिस, ओकर बाद तो जो है ये दे आगे के प्रोसेस शुरू होत हे। तो मांझी, इतना दिन कैसे लगाया? इतना थोड़ा लेट हो गया। क्या है ना, अभी बोर गाड़ी कहीं मिल नहीं रही थी और चार पांच गाड़ियाँ बैन कर दिए हैं गवर्नमेंट वाले। तो मैं, मेरा दोस्त है, मेरा फ्रेंड है टेकचंद करके, मैं आज ना कैसे भी करके आज नाइट में मैं अपने भाई के यहाँ लगाया हूँ गाड़ी। मुझे बहुत अच्छा लग रहा है क्योंकि टेकचंद मेरा बेस्ट फ्रेंड है यार, और इसलिए ना कई दिन से मेरे को बोल रहा था कि दिन से नहीं, कई साल से। कई, हाँ, महीने हो गए, साल भी हो गए हैं, बोल रहा था। तो आज ले दे के ये काम आज कंप्लीट हो गया। तो इससे पहले जो अभी जो गाड़ी आ रहा था शाम को, हाँ, हाँ। वो क्यों, क्या हुआ उसका? वो मना इसलिए कर दिया क्योंकि गाड़ी उसकी आ नहीं पाई। वो ड्राइवर जो था ना, एकदम बेवकूफ़ था, यहाँ लाने से एकदम मना कर दिया कि गाड़ी दब जाएगी, लॉस हो जाएगा। इसीलिए मैं उसको कुछ नहीं बोला, मैं बोला जाने दो करके, जो भी है देखा जाएगा अपना। लेकिन मेरे ईगो में बात आ गया, तो मैं आज कैसे भी करके आज टिंकू भाई का बोर करूँगा करके मैं बोला था, इसलिए मैं गाड़ी लेके आया, इसलिए बैठा हूँ नाइट में। अभी 1 बज रहा है और मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ टिंकू भाई को कि आज उसके साथ बैठने का मौका मिला। हाँ। और अच्छा भी लग रहा है कि बहुत दिन बाद, मैं बोला भी था कि वादा भी किया था, प्रॉमिस किया था एक्चुअली, मैं बोला भी था कि बैठूंगा उसके साथ में। शुरुआत हुआ कि हल्का था? हाँ, ये और भाई और आने वाला है, बहुत आएगा पानी। तो संगवारी हो, देख सकत ह, प्रथम पानी के आगमन हो चुके हे। जय गंगा मैया। काफ़ी अच्छा लगिस जब पहली जो है पानी ला देखेन त, और हमर बर तो एहर गंगा माता ही है। तो जोहार है, नमस्कार है कि अच्छा शुरुआत हो चुके हे और आगे जो है देखथन कतना आथे। और प्रथम शुरुआत हो रहिस 35 फीट में, और 35 फीट बोले ले काफ़ी जल्दी निकल गए हे अन्य के अपेक्षा जो है। और संगवारी हो, साइड में आप मन जो है देख सकत ह कि पाइप ल जो है छेदा करत हे, जो कि जाली बनात हे एमे, और जो है जमीन से जो है अवशोषित करे वाला पानी ला जो है पाइप के माध्यम से हर ऊपर लेके आही। जो पानी पझरथे ओला जो है पाइप में डालही और जो है ऊपर हम तक पहुँचे, तेकर बर जो है एला इसे जाली बनाया जाथे, एला जाली कथे। और आरी में काट के हल्का हल्का छेदा करत हे एला। और एकर बाद जो है आगे के जो है ड्रिलिंग शुरू कर दिन हे और काफ़ी मेहनत के काम हे संगवारी हो। देखा कितना जो है मेहनत करत हे, उन बेचारे मन सुते भी नहीं हे और रात के जो है वही जोश और जुनून के साथ जो है ओमन काम करत हे। काफ़ी अच्छा लगिस ओमन के मेहनत ला देख के और एमन नेक्स्ट लेवल ला देख के। तो अभी कितना फीट नीचे गया है? अभी 55 फीट हो गया है और अच्छा पानी भी आ गया है। हम कोशिश और करते हैं कि 20, 25, 30 तक हम लोग और करें। ड्रिलिंग करने के बाद 25-30 और कर देते हैं। और उसके बाद में फिर ब्रेक कर देंगे अपन। नीचे मिट्टी धंस रहा है। हाँ, मिट्टी धंस रहा है, नीचे मिट्टी धंस रहा है। तो हमको ये नहीं लगना चाहिए कि पानी नीचे चले जाए। हम चाहते हैं पानी यहाँ पे पर्याप्त आ गया है। तो अभी 20-25 फीट और खोद के देखते हैं, उसमें ब्रेक कर देंगे। तो ये जिस हिसाब से हम लोग का जो एरिया है ना मजीद, बता रहे थे कि ऊपरी हिस्सा में ज़्यादा पानी है। है ना? और ज़्यादा नीचे जाएगा, पानी आ रहा है करके, तो फिर ना थोड़ा तो वहाँ से हट जाएगा, तो पानी पूरा नीचे चले जाएगा, बोर खराब हो जाएगा पूरा। चलो ठीक है, आ तो गया पानी, है ना? भरपूर आ गया। 40 साल छूना नहीं पड़ेगा। संगवारी हो, यहाँ जो है केसिंग के जो है फिटिंग करत हे, लेकिन केसिंग हर जो है नीचे जात नहीं रहिस, अटक जात रहिस। बतात रहिस कि ऑपरेटर ह कि जो है मिट्टी ह धंसत हे, तेकर कारण जो है नीचे में थोड़े से समस्या जात हे जाए बर करके, तो ओला जो है धीरे धीरे करके घूम फिर करके जो है ओला नीचे उतारत हे। संगवारी हो, बैठे बैठे जो है काफ़ी हमन ला जो है थकान महसूस होइस, तेकर बर जो है बेड बिछा के हमन जो है रेस्ट करत हन थोड़े से, और बॉडी ला थोड़े से ले डाउन करे के बाद जो है काफ़ी रिलैक्स फील होथे संगवारी हो। और एमन जो है काम में भिड़े हे और काफ़ी मात्रा में जो है पानी आना शुरू हो गया है, काफ़ी अच्छा लगिस। खुशी भी होत हे कि लगातार जो है पाइप ला डाले के बाद पानी भरपूर मात्रा में प्राप्त होत हे करके। और हमन जो है लेटे लेटे ये जो है मशीन ला देखते हन, तकरीबन 2 घंटा हो गए बैठे रहेन कुर्सी में। तेकर बाद जो है थोड़े से लेट के सूत के जो है देखत हन और अंतिम समय आत हे। तो संगवारी हो, एक शुरुआत हो गया है जो काफ़ी मात्रा में देखो पानी आप मन देख सकत हो, भरपूर मात्रा में जो है पानी निकलत हे। काफ़ी अच्छा लगे कि मोमेंट ला जो है देखे, काफ़ी समय से इंतजार रहिस हे और कैप्चर करके काफ़ी अच्छा लगिस, है ना, बहुत ही खुशी होइस और जो है बयान नहीं कर सकत हूँ। और काफ़ी जो है हमन जो है मन में जो है धुकपुक रहिस ओहर मिटिस हे और देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ तक जो है कंप्लीट हो गए है ड्रिलिंग के काम और जो है हमन टोटल 100 फीट खनवाए हैं, जेनमें जो है काफ़ी अच्छा मात्रा में जो है पानी मिलिस हे, तेकर बर जो है 100 फीट तक जो है एला कंप्लीट कर दे हैं। ओकर बाद जो है मैं थोड़े से निरीक्षण करत रहें कि जो है किस प्रकार से है करके, तो काफ़ी अच्छा लगिस हे और देखत हूँ। संगवारी हो, काम कंप्लीट करत करत जो है सुबह 6:30 बजे तक जो है हमर कोठार में जो है ये मशीन फंस गए रहिस हे। एला जो है निकालत निकालत जो है काफ़ी माहौल जम गए रहिस गाँव मन के। सुबह सुबह उठ के जो है बोर खोदे ला देखे भी आ रहे हैं और साथ में जो है ट्रैक्टर के जो है मस्ती ला भी देख डारे। तो संगवारी हो, यहाँ कंप्लीट होथे हमर बोर खनन के कार्य। और संगवारी हो, आशा करत हूँ कि जो है ये ब्लॉग मोर अच्छा लगिस होही। और जो पहली बार जो है वॉइस ओवर करें तो कमेंट में बताओ आप मन ला कैसे लगे। और मैं दुलार देत रहा। जय हिंद, जय छत्तीसगढ़।